केला, जब जब होती है धर्म की हानि, तब तब अवतार लेती माँ उमा भवानी करता हमारो सेवा भा। युगे युगे करके ब्रह्मा विष्णु महेश मूळ अम्बा भवानी थोर। युगे युगे हमारो सेवा भा पेलो अवतार गवाई घर सत्यवती माता, देवदत्त पिता आणि धेनुसन नामेती हमारो सेवा भा अवतार लिदो। करता हमारे समाजेम प्रकाश पडो, प्रकाश। जय अम्बा भवानी। असे तीन अवतार सेवा भा। दुसरो अवतार अमरसिंग राजा, देवकी माता घर सुरसा नामेती अवतार लिदो। तिसरो अवतार भीमा नायक धर्मणी माता, हमारे सेवा भा, हमारे समाजेर माई सेवा भा नामेती अवतार लिदो, कारण की तीन अवतार लिदे कार्य किदो चले गो, कारण की राम कृष्ण या जगी आले, आवडेच कार्य करून गेले, वसे हमारे वैकुंठवासी हमारे राम भाऊ महाराज, खरोखर हमारे मामा, खरोखर आचे कार्य किदे आणि आचे संसार लगा अशी कलम लगाए, खरोखर नाम शिल्लक करताना हमारे लक्ष्मण चव्हाण, हमारे बापू बेटा, ये शिक्षक, ये हमारे ताजी समुदी, 51 रुपये बेटा सर। हमारे हरिभक्त महाराज, हमारे सुरेश चव्हाण, हमारे समुदी, 51 रुपये बेटा साधु सर। छडी पुडगीस के। हरिभक्त महाराज, हमारे गुरुबंधू बळीराम महाराज, उन समुदी 21 रुपया। आणि हरिभक्त महाराज, हमारे विलास महाराज, ये बापू रे बेटा, ये समुदी सुद्धा 21 रुपया बेटा, धन्यवाद, धन्यवाद। उन साथ प्रकाश चव्हाण, हा, ये हमारे हरिभक्त महाराज, कृपा महाराज चिरंजीव, ये सब भाऊ समुदी सुद्धा 21 रुपया बेटा। मेरे सज्जनों, आए सो जाएगा राजा रंक फकीर, कोई चढ़ बैठे सिंहासन, किसी ने पहनी जंजीर, मनक्या मर जाओ तो बड़े लाल कीर्ति रुक दिला वो जादू। अंजेर को चले जाएगा माँ। हमारे दिलीप चव्हाण, येनु सामुदी 21 रुपया बेटा, धन्यवाद। जनार्दन चव्हाण, येनु सामुदी 21 रुपया बेटा। कौन सा सर? भाऊ सीताराम चव्हाण। भाऊ सीताराम चव्हाण। हा, जिलकरी आचे बोनस करतानी 11 रुपया बेटा होता। कदा साधु संत कदा विवेक विचारेर कोणी जगायो, फेर फेर जन्मे मरणे धोको खायो, और धोको न वेच कदा साधु संत मार्ग लावून गेले आदी दयानिधी। संत केले पंथे चालू जाताना गुंता पडे कोठे। काई करे साधु संत केले पुन्हा पुन्हा जन्म मळेवाळो छेनी, मनुष्य जन्म दुर्लभ यारो, मिले ना बार बार, पक्का फल गिर गए पर तो मोहरी न लागे डार। कथानी चालू छे बरं। हा, या अनिल भाऊ चव्हाण, बापूरो बेटा, इंसान सुद्धा भजनी मंडळी 21,000 भेट आवच। सोम संदीप चव्हाण, ये परपोतो। ये पोते समोर सुद्धा 21,000 भेट आवच, सेवाभाया साहेब याडी आशीर्वाद मला। खरोच काय अशी साधू, कारण की विचारे प्रेरणा मिळ जातं। ईश्वरसिंग बापू राहतं, मूळ आचार घराणा ईश्वर साधू संत। काय सांगू आता संतांचे उपकार म्हणजे जागी होती। आणि खरोखर आखा तांडो रामभाऊ महाराज नामेती, आम्ही वरी केते महाराज नामेती। असं म्हणजे सुरसे केंद्री पण गुरुजा, सुर जाती कबीरा। कीर्ती बाळा रे, कीर्ती बाळा। कृपा कीने दो कीर्ती बाळा। आया बरे आहो दो दारू दो काई लेरुदा। दुनिया मा काई लेरुदा। देखो, कैक वर्ष पुराणे वेगे, कैक वर्ष वेगे, युग चले गे, साधु संत कीर्ती करतानी चले गे। आज तमार हम तमाम नाम करेचा, हजार वर्ष ईश्वरजी बापू देखो, आता प्रेरणा करतानी चले गो। एक खरोखर असे संस्कार लेतानी चले गो, वो संस्कार धुरा लेतानी आपण जाय, कारण की भजन कीर्तन कशासाठी? माणसाला माणुसकी। एक खरोखर एक हरिभक्त भाई हमारे वैकुंठवासी रामभाऊ महाराज एक संस्कार लगावो, संस्कार एक गाठ बांधतानी आपण जर आगे चालते रिया, कारण की देखो बाप आचे काम कर गयो आणि बेटा जर लार वाईट काम किदो तो बापेर नामेर बदनामी होय। बेट बेटा जो आछे लागे, तो बापेर नाम ऊंचो बरस, कता आपण संस्कार, आपण गाठ बांधिया, आणि वो संस्कार रूढी पिढी चला देरिया, कारण की आता आछे संस्कार छ, आछे परोपकारी संस्कार आहे, ती आज ओनो चौथो कार्य, आणि कार्यानिमित्त आहे हमारे गारखेडे हरी देवीदास महाराज, हमारे बळीराम महाराज, हमारे भीम महाराज छ, ये तांडे माई विलास महाराज, संपूर्ण महाराज छ, हमारे अविनाश महाराज, हमारे हरिभक्त गोविंद महाराज, सारी आता भगवंते नामे विनंती करा की पवित्र परमात्मा जी सेवा भा, ओ असे पवित्र परमात्मान, पवित्र जीवात्मान खरोज कराची जागा मळ, पुन्हा मनक्यार जन्म मळ, आछे संस्कार घडत असतानी बोलतो बोलतो थोडा वेळ माई, मारो पूर्ण कार्यक्रम आता थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।